मन्ने पालड़ तै कह्या था, मैं पालड़ मंडी की जमीन यो अपणे नाम करवाणा चाहवै बाबा। पालड़ होरां नै उस दिन ये कह्या था, बोल्या, भाई मंडी की जमीन हम बाबा कै जाण नहीं देंगे, हम गाम का साथ देंगे। मैं उन भाइयों से भी कहना चाहूँ भाई, इब तो यो मंडी ए पाएगी, इब तो कोई गाम की बात तो है नहीं भाई, पार्टीबाजी आली बात कोनी, बाबा सुखराय का साथ देण आली बात कोनी। या तो मंडी की जमीन है जो धक्के तै अपणे नाम करवावै नहीं, इस तै ऊपर और क्या होगा भाई, बताओ। बात यह है भाई, दोनों गामां आगे कहवां, या मंडी की जमीन सिर्फ पैसा से जावेगी, वैसे जमीन उतर नहीं सकती। कोई भी ऐसा कानून नहीं है जो कि मंडी की जमीन बाबा अपणे नाम करवा दे। लेकिन पैसा गेल्या भाई, रामकुमार की जमीन गई, मास्टर जी की जमीन गई, पैसा गेल्या गई है। उस मार्गा का किया था भाई, या जमीन मंडी आली भी पीसा गेल्या इसका नाम हो जाएगी। और इसका नाम होंदे यो 99 साला पट्टा दे के चल्या जाएगा। और आणे वाला पीर है नी, जो आवैगा उसके पल्ले के रहेगा? उसके पल्ले तो कुछ नहीं रहंदा। इसको जमीन को बचाण खातर भाई दोनों गाम 36 बिरादरी साथ देओ भाई। अर या जमीन बच जाएगी मंडी की। अर यू तो कुछ घंट्यां का ला लो, कुछ दिनां का ला लो। इन भाइयां ने जो संघर्ष करया है, मेरी भी बात होंदी रहवै फोनां पै। यूं मन्ने तो पर्सनल जाणै हैं भेख आले, बाय नेम बाय फेस, मेरी फोनां पै बात होवै। मन्ने तो क्लियर ये कह दिया भाई, बात सुण ल्यो, ये तो कहो ना कहो, ले मैं क्लियर करूँ। यूं तो कुछ घंट्यां का, कुछ दिनां का मेहमान रह रहा, बस किसे भी टाइम जाके उठ सकै यू। यू कोई पीर नहीं बिठाया था उस टाइम। उस टाइम म्हारी गलती होगी, म्हारी गलती होणा में हमने चादर उढ़ा दी। यू तो सिर्फ तेजिया पर न्यू बिठा दिया था, भाई इतना मेल नहीं होंदा, इतना ही बैठ जाएगा। और जब बड़े पीर आए आठ मान के, आठ मान के पीरां ने तो क्लियर न्यू कहा था भाई, 6 महीने के लिए गाम बरत ल्यो, और अगर अच्छा होगा गाम ने हम पूछ लेंगे, अच्छा होगा तो गाम बता देगा, माड़ा होगा तो माड़ा बता देंगे, माड़ा होगा तो हम इसने बिठावां नहीं, इसको उठा देंगे। और ये कह दें पत्रकार कई भाई, 6-7 साल कैसे निकल गए जी? अरे निकल गया, हमें शांतिपूर्वक चाहवां तो गाम में, म्हारा गाम उजड़ जाएगा। हमने इसलिए म्हारा पे केस हो गए, हमने शांतिपूर्वक न्यू राख्या भाई, भाईचारा गेल्या, क्यों भाईचारा बिगाड़ां भाई, क्यों नाश करावां गाम का? बस चलण दे, जुकर चल रहा, यू मंडी आला आपो देख लेगा इसने। मंडी आला ने यू खेल करा दिया, ये भी मंडी आला ने कराया है, और किसी का बस की बात कोनी थी छोरी का हाथ पर लिखणा। ये तो मंडी आला ने नहीं लिखवा दिया तो गलत काम कर और गाम उठेगा तेरे खिलाफ, और गाम उठ दे तने जाणा है। भाई सारा खेल इसने कराया है। इस जमीन का बारा में तो मैं तो दोनों गामां आगे हाथ जोड़ के एक प्रार्थना करूं, बस तहे दिल तै साथ दियो। और रही बात उन भाइयां का भी मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूं, उन भाइयां ने इस जमीन का बारा में पता लग जाएगा पत्रकारां के थ्रू। मैं भाई वीडियो सुणे नी भाई, अरे इब उस बाबा ने जाके पूछ ले, तो म्हारी जमीन मंडी की क्यों उतरवावै है, तेरा नाम क्यों करवावै है? अगर या बात इब सुणने के बाद में बाबा से पूछ लेना भाई जाके, मैं पालड़ को भी कहूँ हूँ, जो भी भाई उसका गेल्या लागे, जो सा रावण बण रहा था छाती पीटे, आज वो जाके पूछ लिया भाई बाबा तेरा है। मैं बोलण लग रहा हूँ और बड़ा भाई का नाता तेरे को बताण लग रहा हूँ भाई पालड़, स्पेशल जाके पूछ ले, तने मेरा आगे आश्वासन दिया था, अगर यो बाबा नाम जमीन कराओगा नहीं मंडी की, हाँ मैं गाम गेल्या हाँ। आज मैं तेरे को भाई हाथ जोड़ के कहण लग रहा हूँ, या बात आ ली और या एप्लीकेशन है भाई मेरे हाथ में, या बाबा ने दे रखी है, देख ले भाई। और या एप्लीकेशन जो सै नी, या पढ़ लेना, पढ़ के बेशक म्हारे से बात कर लियो भाई, कोई बुरा मानण की बात नहीं है ना, कोई वाह है भाई, आपस में कोई भाईचारा नहीं बिगड़ रहा। ये फिलहाल तक तो कुछ भी उनने कह रख्या, कुछ भी इनने कह रख्या हो। और अगर ज्यादातर तो इनने तो किमे कहा ही नहीं, लक्षण तो मैं लाण लाग रहे हैं पंचायतियां में। इनने तो किमे कहा नहीं, मैं भी वीडियो देखूं हूँ सबकी। लक्षण, मन्नै भी मेरी वीडियो निकाली है परसों चौथा, मन्नै यह कह रखा भाई कि बाबा का साथ दो, लेकिन किसे भाई पर लक्षण ना लाओ। लक्षण लाओ तो भाईचारा खो हो। जब म्हामे जेल में गए थे नी, उस टाइम इनने छेछर करे थे नी, वह बात देणी आई थी। 19 गांव जोड़े थे और अपनी खाप में जाकर न्यू कहा था, हमारा भाईचारा करवा दो। और उस दिन भाईचारा होया नी, उस दिन धरती करेड़न लाग गया, इतनी सुनाई थी, उनकी नाड़ ऊपर नहीं उठी, धरती करेड़न लाग गए। फिर भाईचारा वाले ने बोला, सरपंच थूक दे, 4 महीने काटा तो। मन्नै थूक दिया, भाईचारा हो गया। हमने उसे दिन ये कह दिया था, जो भाई एक बार बोलेगा, हम दो बार बोलेंगे, जो भाई नहीं बोलता, वो अपने राजी भाई, हमें अपने राजी। और मैं इससे ये सुन ले भाई पत्रकारों, हम तो हाथ जोड़ के म्हारी जमीन बचाण बदली यो गाम इकट्ठा होया है, दोनों गाम। और भाई फालतू बात कहण नै नहीं, जमीन बचेगी उस दिन हम सारे भाई मीडिया के सामने आ जाएंगे, ठीक है भाई। और ये सारे दोनों गामां ने भाई हाथ जोड़ के, और भाई हम तो कोई वर्ड कोई गलत लिकड़ गया हो तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। और भाई तहे दिल का साथ दे दो, जमीन बचा दो। और बाबा तो कुछ घंटा का और कुछ दिनों का मेहमान है, ये मन में तो कह दी, या तो बिल्कुल क्लियर कह दी। ठीक है भाई, राम राम सारे भाइयां ने, पत्रकारां ने, सब ने, और गांव वालों ने भी। और भाई, टाइम गलत होने लग रहा है। अरे,